څه څه څنګه درک سره ولې یا مس نه دی یا مس نه دا خو نو څوک څه خالي السلام علیکم अच्छा तो अलहमदुलिल्लाह अच्छा मैं आपके पास आऊँगा अच्छा क्या मैं मुझको मीडिया चाहिए दोपहर के बाद आऊँगा इंशाल्लाह हाँ ले आऊँगा सब कुछ अच्छा अब इंशाल्लाह ताला तकरीबन 4 बजे के बाद ही आऊँगा हाँ इंशाल्लाह ठीक है सर دغه ته به چې د انس تاسو کوه تکلیف ما دې فاجعه پر راکړه د دې هغه چاچا بچا نیول دي کیا ورته ولی ما دیان ما ځای نه کوي هغه ټایم